गली तो काले माले पे लागल बा ता तुम साला काले करे रे सलाम से प्रतिज्ञा ले ली जो हम साला कहते खत्म के कर ली ना साला हमरा खैनी बनावे त हमरा करे जाके साला गांठ फट गेल सब तो खैनी गिरा देले सलाम बाबूजी खटिया में से 10 रुपया निकाले ली सब खैनी गिरा देले रे सलाम गिरा दे पूरे 10 रुपया में दे दो क्या देबे कल ना मिले तो पूरा मुंगा दे बाबू आई हम प्रतिज्ञा ले तनी केहू तोरा साला गा दे ओकरा जमीन में गाड़ दे प्रतिज्ञा ले ले है ना से हमरा कोई टोक देलो चाहे साला कह देलो तो तोका मार देबे चल त ले हम प्रतिज्ञा ले रहल छियै आई के दिन हमरा कोई साला कह देलो माजू काम तमाम ना छोड़बो ओकरा साला दू चार कुत्ता बैठल साला हटबे ना करे छौ कुत्ता कह देलो आई ना छोड़बी साला के काट देबे चल हां रे सही बात है साला जल्दी जल्दी काम तमाम कर ना हां भैया ट्यूशन जाला इंतजार करत होताऊ रुक छोड़ा तो भाग ले उजर का टी-शर्ट वाला साला देखल ना जाय देलो कतल साला हमरा कतल करे त कोनो देख सकलैया साला ओइलम गरमुड़िया उलट जते अरे जल्दी जल्दी काम करना साला टाइम होल जाय छै उठ साला उठ साला धुमा नहीं तो बाजार रहते न तू कुछ करबे अरे भाई सही में मर गेले रे के मासरा चियार चियार के कथि देख रहल छी हैं देखै छी जीवन हई के ऊपर चल गेलै चल सब बात छोड़ साला जल्दी से चल लाश के ठिकाना लगबै ले चल उठो साला उठो चल नहर में फेंक दे ले अरे बाप मर ओह नो साला जल्दी फेंक साला काम मिनटों में साला छोड़ साला फेंक दे ती काम नहीं पटलो अब छोड़ करे साले चुपचाप चलिए बाबू के ना पता चले ओह नो जोन बेच तो छोरा के मार लियो हां बोल साला जीप से हो रहा तू सब मालिक चिन्हो माल तो चिन्हवा क दे सब भाग लो मिला दे तोरा कथि हो छ साला पता न छोरा लगै छौ कुछ रहलै कोन रे मालिक जिन ओकरा पता न लेकिन साला कहलो साला साला कल तू ओकरा मार देबी रे बांजो खत्मे कर देली तोरा कुछ सुनाई दे रहल नो रे हमरा तो कुछो न सुना दे छौ सब भूत रे भाग साला कोन डर मनाते आवत साला होटो नीले से चाटेगा देख के वो साला चलता मिलना होगी तेरे बंदन आई थे वो तेरे सर no, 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 पागल चड्डा साला कहता भूत है साला में भूत दिखाया हमरा मारले ना तू आई तो बदला लेवाल छियो